साईनाथ भगवान की जय। जगद्गुरु संत तुकाराम महाराज की संत जय। सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। आज के आनंद की जय। आनंदमय कारभार छ। हे भजन म्हणजे असंच भजन चावच। हा। मुकाबला काही मळस। छेनी। अरे आपण हानी चोर माई। हाव। आपल्यान कत जायचं हाव वाट कळेनी। कळेनी। संत मार्ग वताळा जो मार्गेन चले गेनी। हा। आपण भलाई नाही तर एमे रातेम धुलाई छे, एमे रातेम धुलाई। छेनी। छेनी कोनी छ। चा। संत केरे छ। हा। काजी धरिय दे रूप देस। आहा। करया विषयेरो नास। वा भाई वा, भाई वा। धरिय दे रूप देस। काजी धरिय दे रूप देस। संत। हा। तळमळी दिकच, गूढ तसे जनन न देखिवे डोळा, म्हणून करावयात आशे. संतेन तळमळ छ की जग डुबरो छ, एन आपणे आछे वाटेन लाणू करता संतेन तळमळ छ। हा। आजी आता तरी हाची, पुढे उपदेश नका करू नाश आयुष्याचा. का की मागे झाले ते आणि पुढे जामीन आहे. मग अंगेर एर जिम्मेदारी लुचकत पण ये वाटेन आव, ये वाटेन। आहो। याजी तारे दे रूप रे। याजी तारे दे रूप रे। हात जोडून करा दंडवत। मात माया रे जाळे बाबा। यारी तारी रे रूप रे। हात जोडून करा दंडवत। वा भाई वा, भाई वा। बाजरी सीता। मात माया रे जाळे बाबा। यारी तारी रे रूप रे। काय केला? हात जोडून कर दंडवत। तम एवढी शुद्ध करो आप तरी चित, मत माया जाळे फस। हा। माया बडी चोरटी, फासा लेकर बैठी बाट। हा। दिलकसणी पडे फास तो कचरे गए काट। वा, वा, वा। कोणी काही? हाई माया फासो लेतानी बेठी छ। आणि फासेम पाडे सारू सरळ देखाव। ओर तयारी छ, ओर तयारी। याजी तारी देरो रूपा दे। याजी तारी देरो रूपा दे। एरे करता आयुष्य नाश न हेणू करता आणि याडी बापेर सेवा करणू। वा रे वा। याडी बापेर चरण लागू। लागणू। कारण तर असो जग हेगो छ। हा। याडी बापेर दैन देखसो आणि दैन देखसो। आहे। आपण जर याडी बापे मेला जर पाडते आपले माई पडेच वाच। जलम घ्यायचा जलम। घे। का की याडी बापेर उपकार ओतरा छ की आपण फिटेवाळो छेनी, फिटेवाळो। उपकार छ याडी बापेरो, उपकार फिटेनी वडूरो। उपकार छ याडी बापेरो। ए उपकार छ याडी बापेरो। याडी बापा घर बाई दोई। एवढी, एवढी, एवढी। करो आजी सोई। आशीर्वाद लागे बोलू। उपकार करे याडी बापे। याडी बापा घर बाई। आशीर्वाद लागी बोलो। उपकार करे याडी बापेरो। कोणरी करो वाची सोई। आशीर्वाद लागी बोलो। बेटा, डिगरा, डिगरा। आणि काई? देवेन न जाणो। घरात थोडी आली म्हणून कच्चे लगे करता। कधी न जाणो, फक्त याडी बापेर सेवा करणो। हा। याडी बापेर सेवाती काय होच? जन्म मरणेर फेरा चुकच, फेरा। सेवा करियो याडी बापेर। बचा करी तमारा। संस्कार लागी। उपकार करे याडी बापेर। सेवा करी हो याडी बापेर। करी तमारा। संस्कार लागी। उपकार करे याडी बापेरो। सेवा करे हो याडी बापेर। हा। बाल बच्चा करे तमार। तमार। का की संस्कार लागी तमार। वा रे वा। कोनी काई? हा। बीज बोए बमल का तो हम कहाँ से आए? कोनी काई? हा। जसे बीज रे वसे उगेवाच, फळ खायेन मळेवाच, मळेवाळ। उपकार करे याडी बापेर। उपकार करे याडी बापेर। जसो करिया वसो भोगाचा। बोलो, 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 बोलो। उपकार करे याडी बापेर। का केरो छु? हा। याडी बापेर जे सोई करी है, याडी बापे सामू ध्यान रखाड़ी है। हा। हा, वरावडा पुण्यवान कोई छेनी। छे। नतर हा। जे याडी बापेर जर दशा करतोय तो वरावडा पापी कोई छे। कोई छे। कोई पापी। जे कहा की हाई जती लारती आरीस, हा। वशी आंग जारेच आंग। सारे। हा की आपण देखते चले आवाचा। हा। महाराज, आपण देखते आरेचा। हा। हा, याडी बापेर काही दशा छ, काही दशा। आसो जगे माई देख रे नी, हा। याडी बापेर वेला ना जोड छेनी। आसो जगे माई देख रे नी, याडी बापेर वेला ना जोड छेनी। आसो जगे माई देख रे नी, याडी बापेर वेला ना जोड छेनी। याडी बाप काम करा बेटा मोडी घरा। अरे भाई वा। काम धंदो करे बोले गाव जोरा। असे चला रे चला मारे। आसो जागे बाई देखा रे। याडी बाप काम करा बेटा मोडी घरा। काम करनी बोले गाव जोरा। असे चला रे समाना। आसो जागे बाई देखा रे। कोनी काई? हा। याडी बाप काम कर बेटा बोडी घर। हा। काम धंदो करे नी बोले नास घणो जोर। वा, आसो वा। चला रे मन मानी मन। माने। हा। हाई भजन सांभळतानी गुलाब चव्हाण। राठोड छ नी। हा, गुलाब चव्हाण, हमार फुफा सामती, पोलीस पाटील, राठोड, राठोड, ओने सामती, ओने सामती 51 रुपया देमा, धन्यवाद। सावित्राबाई माणिक राठोड, हमार समजवाई काय गो? हा, ओने सामती हाय भजन, और 51 रुपया देमा, धन्यवाद, धन्यवाद। हा। विषय सुरुवात। आसो जागे माई। आसो जागे माई। आबे रूढी बाई। हा। याडी बाप काम कर, बेटा बोडी घर। घर। काम धंदो करीनी, बोलेन घणो जोर। जोर। असो मनमानी चलारे छ। हा। आबेर बेटा बोडी, आबेर बेटा। बोडी। अरे बेटा वेताणी याडी बाप टाळी छ र। याडी दुख गोडा रे बाप पाणी भर। खरो केरो जुआ खोटो। आसो जागे माई देखाले रे। बेटा वेताणी याडी बाप टाळी छ र। याडी दुख गोडा रे बाप पाणी भर। खरो केरो जुआ खोटो छे। आसो जागे माई देखाले रे। चालू रूढीर माई। बेटा वेताणी याडी बाप टाळी छ र। कोनी काय? याडी दुख गोडा बाप पाणी भर। हा। आणि बेटा टकटक देखू कर। हाय भजन सांभळतानी। संजय भाऊराव जाधव। हा, संजय भाऊराव जाधव। जाधव। ये भ्या सामती 51 रुपया देमा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कहा की, हा, जशी करणी वसे फळ। आपण जर याडी बापेन जर आपण वनेर जर आपण कष्ट किदे, हा, दुःख दिने, तो आपणेन दे सारू उभेच सवेच। चालतो तो, हा। हा, बेटीन तळमळ याडी बापेरा। अरे गोरी घर जाऊन दे पोर काई जरा। ए बाई, कोणा काई कामा। आसो जागे बाई। बेटीन तळमळ याडी बापेरा। वा भाई वा, भाई वा। गोरे घर जाऊन दे गोर काई सरा। ए बाई, कोण काई कमाता बारो दे। ए, आसो जागे बाई। बेटीन तळमळ याडी बापेर। वा, वा, वा। कतरी तळमळ छे? भरपूर छे बाप। तळमळ याडी बापेर कतरी। हा। पण ते पोरो घर जान दे पोरो काई छे रे। हा। ऊ सासू ससरेन जर काळे पाणी जर पर फेकरी। हा। पण एवढी कोणी फेकेवाळा काई? फेकेच बा। हा, वर भोजाई हानूच करेवाळा। हा। हा, की तू आंगडा कर। हा। पच तार बी भोजाई तारी वेळी याडी बापेन देखे, याडी बापेन देखे। करता जसो कर्या वसे फळ मळच, वसे फळ मळे। आसो जागे बाई देखाले। आसो जागे बाई। ए रोहिदास केरो सांभळो बंधू भाई। माझे पाडो रे बाप याडी माई। अरे बोलो बोलो रे। वच। हा। तर जास्त जास्त व्यसनेर पाई वच महाराज। वा, वा, वा। बेटा जर व्यसन किदो, हाव। याडी बापेन कतई देखेवाळा छेनी। छे। याडी बापेनच कोनी, सारी घरदारेर, घरदार। देखेवाळा छे। सारी घरदारेर माई। हा। वर मन सुधरेनी। हाव। चित्त लागेनी, चित्त लागे। बाई काम करच, हा। आणि भियाजो वर पर फरच, तांडे फरच, हे कुळ फरच, हा। फक्त येसनेवाळेर कानी, येसनेवाळेर कानी। पण एक भजन तो जात्रा भजन बोलावं, मारो कार्यक्रम बंद करावं। हा। बाई मारो संसार वेला मगर, मारो दारू रे पेला। मारो संसार। ए बाई मारो संसार। काय केला? बाई मारो घर भारी येला मा। भेन भेन जमगी, एकेर एक विचारे लागी, बाई तारो काई चालरोच, बाई तारो कसो चालरोच, एक बाई कच। हा। बाई मार काई कानी केन पुरेनी केला। पण केन वतावच, केन? वताव। बाई मारो संसार वेला मगर। ए बाई मारो संसार। याडी बापेर हात रखे दारी। एक नातो धर्म भिकारी। बाई मारो भाई दारू रे पेला। बाई मारो संसार वेला। आते लोक कोनी केरो मा? आपणे सामून, आपणे सामून। कोनी काई? हाव। आते आचे लोक छ। हा, आते लोक अतराई नील छ। हाव। व्यसनेती मुक्त छ। वा, वा, वा। कोनी काई? हा। बुधवारी आंदे तू। बुधवारी? हा। सणरच काय बुधवारी? जर करता बाई मारो संसार वेला। ए बाई मारो संसार वेला। याडी बापेर हातेर खेतारी, वेच नाको वेगो जन्मेरो भिकारी। वा, वा, वा। असो संसार चालरो मारो वेला म। हा। केर पाई? फक्त दारूर पाई। दारूर पाई, दारू रे। पाई। बाल बचार छेनी कादार। बाल बचार कुकर पोसू। मर जाऊं करन माने बासो सू। अरे सारी सारी संसार। बाई मारो संसार वेला मगर। बाल बचान कुकरा पोसू। मर जाऊं करन माने बासो सू। सारी जिंदगी जारी। बाई मारो संसार। बाल बच्चान कुकर पोसू। हावा। मर जाऊं करन मनेम सोचू। सोचू। असो जिंदगी जारीस मारे येला माई। कुण कच? बाई कच। हा। दारू रे पाई, दारू रे। पाई। रोज पियेना चावा दारू। आयेना चावा या चोवारू। पियेना पडो रे ना। ए बाई मारो संसार। ए रोज पियेना चावस दारू। हाय लागया जोरू। पिलेना पडो रे नारा। बाई मारो संसार। पियेन चावच दारू, खायेन चावच आचो वारू। पिलेन पडे लागो नाला। नाला म केर पाई? दारू। दारू पाई संसारे धुडधाणी वेरी, धुडधाणी। वेरी। दारू मत पिओ केरो केरो सारे दास। घर येन एक भजन बोली देस काय? वर करता आम्हाला बार कार्यक्रम बंद करू। हा, भारी यूट्यूब पे अपडेट है, भजन। हा, ये बोलने का समजी। टाइम वन एक बोललं ना, एंड कर। अतरा सब बोल। हा, वा। कोणी? अरे, कोणी रे?